मुंहिंजो नालो आहे सुहानी मंगलानी। मुंहिंजी आखाणी आहे चालाक गिदड़। हिकु गिदड़ खाधे जी ॻोल्हा में सॼी राति रुलियो, पर हुनखे कुझु बि हथ न लॻो। सुबुह जो जीअं ना उमीद थी पंहिंजे घर ॾांहुं मोटियो, तीअं हुनखे वण ते हिकु कांव ॾिसण में आयो, जंहिंजे वात में लोले जो टुकुर हो। गिदड़ ने ख़्यालु कयो त चालाकी करे मूर्ख कांव खां इहो लोले टुकुर फुराए वठां। तंहिं करे हिन कांव खे पढ़ाए चयो त तूं त ॾाढो सुहिणो आहीं, तुंहिंजा पर कहिड़ा न छिलकीदार आहिनि, तूं ज़रूरु सुठो राग ॻाईंदे हूंदे। महिरबानी करे मूंखे पंहिंजे राग जो मज़ो न वठाई। मूर्ख कांव मुंड में भरिजी जहिड़ो वात खोले काव काव करण लॻो, तहिड़ो वात वारे लोले टुकुर अची पट ते किरियो। गिदड़ लोलो खणी खाईंदो ख़ुशि थींदो हली वियो। नसीहत कूड़ी सारा ते पटजण न घुरिजे। जय झूलेलाल।